थ्व ताःहाकः खँ न्ह्यथने मखु, ई नं मब्यू धाःगु। थौं थन जिं झी मदन दाइया मचातःगु म्हसीकाया बारे थौं जिं न्ह्यब्वयाच्वना। बाः मणिरत्न मानन्धर व मां शान्तादेवी मानन्धरया कोखं 2014 आश्विन 6 गते तःधिकःम्ह काय्‌या रूपय् असं त्यःलय् जन्म जूम्ह असार 26 गते, सरी, आश्विन 26 गते तःधिकःम्ह काय्‌या रूपय् असं त्यःलय् जन्म जूम्ह भाजु मदनरत्न मानन्धर तःलाछिया त्यःल निर्मला मांबिया थःसिबय् जुनियर भाजु प्रकाश बज्राचार्यया कुतलं धर्मकीर्ति विहारय् न्हापांगु पलाः न्ह्याकादीगु खः। उबलय् अथे हे 2030-31 सालय् खः। हरेक 30-31 सालय् हरेक शुक्रबार पतिकं प्यता इलय् सधैं भिक्षु अश्वघोष भन्तेनं बुद्धकालीन ग्रन्थत ब्वनाः न्यंकाच्वना बिज्याःगु ई खः। भाजु वरदेश मानन्धरया सक्रियताय् अध्ययन गोष्ठीया क्लासत न्ह्यानाच्वंगुलिं गुरुं भाजु वरदेश मानन्धरं वय्कःयात क्लासय् नवायेगु जिम्मा बियादिल। वय्कलं धयादीगु दु, न्हापां नवाना जुइबलय् क्लास छगुलिं खिउँसे च्वनाः छुं हे मखना वन। थःम्हं सःसः थें नवाये सिधय्काः तिनि खिउँसे च्वंगु ताना वन। थौं आः वय्कः झीगु न्ह्यःने थ्व क्लास कयाच्वनादीगु दु। क्लासय् रिपोर्टर सभापति जुजुं वनाः गुरुं थःत क्लासय् नवायेगुलिइ तयार यानादिल। थथे क्लासय् नवायेगु झ्वलय् ज्या भाजु वरदेश मानन्धरया ग्वाहालियात वय्कलं ल्वःमंका मदी। गुरुं क्लासया संयोजक जुयादी 2042-43 सालय् प्रकाश बज्राचार्य छ्याञ्जेसा वय्कः ल्यू छ्याञ्जे जुयादिल। अथे 43-44 सालय् थः हे छ्याञ्जे, 44निसें 49 साल तक धर्मकीर्ति बौद्ध अध्ययन गोष्ठीया न्वकू तकं जुयाः थीथी कथं योगदान बियाः धिसि लाकादिल। थःगु कार्यकालय् अध्ययन गोष्ठीयात व्यवस्थित रूपं न्ह्याका यंकेगु झ्वलय् वार्षिक भेला धकाः ज्याझ्वः यायेगु, छ्याञ्जेपाखें अध्ययन गोष्ठीया प्रतिवेदन न्यंकेगु थें जाःगु संस्थायात धिसि लाकेत थःम्हं हे सुरु यानादिल। वय्कःया संस्थागत विकासया बारे योग्यता व बुद्ध शिक्षायात सैद्धान्तिक रूपं ध्वाथुइका बीगु खुबियात निरन्तरता बीगु कथं 57 सालंनिसें आः तक गोष्ठीया सल्लाहकारया रूपय् दु। शुद्ध रूपं व पूर्ण रूपं च्वयेमाः धकाः बः बियादीम्ह वय्कलं धर्मकीर्ति विहारय् व्याकरण नं स्यनादिल। थःगु भाय् व लिपियात थःपिन्सं मस्यंसा सुनां स्यनी धकाः अध्ययन गोष्ठीया दुजःपिन्त नेपाल लिपि गुथि नाप समन्वय यानाः प्रचलित नेपाल लिपि व भाय्‌लाचं व्याकरण स्यनादिल। नेपाःया त्रिपिटक अनुवाद समितिया गुम्ह भन्तेपिं व छम्ह गुरुमां यानाः मुक्कं 10म्हेसित 2067 साल मंसिरं न्यान्हुया व्याकरण सम्बन्धी क्लास बुद्ध विहार भृकुटी मण्डपसं सुथय् 7:30 बजेनिसें 9 बजे तक स्यनादिल। गुकी यानाः झीगु भाषां बुद्ध शिक्षा सम्बन्धी सफूत अझ शुद्ध रूपं न्ह्याइपुक ब्वने खनाच्वंगु दु। थःगु दैनिक जीवनय् यक्व हे लिमलाःसां झीके बुद्ध शिक्षाया दुग्यंक अध्ययन दयेमाः धकाः 2065 जेठ 11 गतेनिसें अंगुत्तर निकाययात छसिकथं ध्वाथुइक व न्ह्याइपुसे च्वंक कनाच्वनादीगुलिं थौं थुगु कक्षाया 100गू ब्व क्वचाःगु जुल। तर अंगुत्तर निकायया कक्षा क्वचाःगु मदुनि। बुद्धं देशना यानाबिज्याःगु मूलगु धर्मत त्रिपिटकया सूत्रपिटक अन्तर्गतय् ला थुगु ग्रन्थ गोष्ठीया नियमित रूपं कक्षाय् उपस्थित झीपिं दुजःपिन्सं संक्षिप्त उल्लेख जुयाच्वंगु उपदेशत थुइकेगु ह्वःताः चूलाःगु दु। गोष्ठीया दुजःपिन्त थ्व छगू अतिकं स्यल्लाःगु क्लास जुयाच्वंगु दु। छिकपिन्त थुगु क्लासय् ब्वति कयादीत नं इनाप यानाच्वना। उलि जक मखु, बुद्ध शिक्षाया दुग्यंगु अध्ययन यायेत पालि भाय् सःसा तसकं तिबः जूवनीगु जुयाः 2068 चैत 11 गते नं शनिबारय् 3 बजेनिसें 5 बजे तक वय्कलं स्यनादीगु खः। गोष्ठीया दुजःपिन्त जक मखुसें गुरुमांपिन्त नं अथे धइगु 2069 असार 1 गतेनिसें असार 1 गते निसें सोमबार, बुधबार व शुक्रबार बहनी 7:30 बजे छसिकथं दीघनिकायया न्हापांगु अध्याय निसें स्यनादीगु ज्या 2071 जेठ 11 गते क्वचाःगु खः। थुकथं अथे 2071 भाद्र 15 गते निसें 72 भाद्र 11 गते तक गुरुमांपिन्त हे महासतिपट्ठान सूत्रया व्याख्यात्मक रूपं स्यनादिल। 2072 साल वैशाख 12 गते विनाशकारी तःभुखाचं यानाः ब्यूगु क्लास हानं सुरु जूगु मदुनि। भगवान बुद्धं संसार दुःखं मुक्त जुइत सतिपट्ठान भावना छपु हे जक लँपु दु धकाः थुखे यानाः कना बिज्याःगु खः। थुकथं झीत बुद्ध शिक्षायात न्हापांगु तःधंनिसें कयाः अंगुत्तर निकाय, दीघनिकाय थें जाःगु त्रिपिटक व अध्ययन, त्रिपिटकय् अध्यापन यायेगु ज्याय् थःत पाना च्वनादिल। उगु अवसरयात झीसं फाइदा कयाः अध्ययन याये फत धाःसा दुःखं मुक्तगु लँपुइ वनेत अझ अःपुइगु जुल। वय्कःया बुद्ध शिक्षायात विश्लेषणात्मक रूपं दुग्यंक स्यनीगु शैली तसकं बांलाः दु। उलि जक मखु, थःगु भाय् लिपियात म्वाकातयेगु निंतिं थःगु अग्रसरता दयेमाः धकाः थः हे उदाहरण जुयाः स्यनीगु ज्या तसकं च्वछाये बहःजू। बुद्ध, धर्म व संघया प्रति क्वातुक श्रद्धा तयाः दान, शील, भावना स्वंगुलिं उतिग्यंक यानाच्वनादीगु प्रयासं झीत प्रेरणा बीगु ज्या जूवंगु दु। त्रिचन्द्र कलेजया भूगर्भ शास्त्र विभागया प्रमुख भाजु मदन रत्न मानन्धर छम्ह बिहारय् वा थुगु धर्मकीर्ति बिहारय् जक छम्ह सेल्लाम्ह दुजः साबित जूगु मखु कि, थःगु छेँजःलय् नं 2047 सालय् मां व 2050 सालय् बौ मदये धुंकाः तःधिकःम्ह काय् नातां थः किजा केहेँपिन्त मां बौया ल्यू मां बौ जुयाः माक्व धार्मिक, शैक्षिक, आर्थिक व पारिवारिक क्षेत्रय् तिबः, सल्लाह व सुझाव बियाः किजा केहेँपिन्त सबल एवं सक्षम यानाः नापं थः काय्, म्ह्याय् व परिवारयात नं समान रूपं व्यवहार हनाः थःगु जिम्मेवार पूवंकाच्वनादीगु दु। वय्कःया धार्मिक क्षेत्रया योगदानयात छकः दुवाले यंके। धर्मकीर्ति संरक्षण कोषया दुजः, धर्मकीर्ति बौद्ध अध्ययन गोष्ठीया सल्लाहकार, अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्रया दुजः, प्रज्ञानन्द स्मृति ग्रन्थ प्रकाशन समितिया दुजः, श्री शाक्यसिंह विहार संरक्षण तथा विकास तटस्थ समितिया दुजः, स्वनिगः सहित लमजुङ, तनहुँ, दाङ, उदयपुरय् जूगु बौद्ध जागरण शिविरया प्रशिक्षक, थेरवाद बुद्धिस्ट एकेडेमीया छम्ह सेल्लाम्ह प्राध्यापक नं खः। धर्मकीर्ति विहारय् धर्मकीर्ति संरक्षण कोष प्रतिया देन, धर्मकीर्ति पत्रिकाय् बियादीगु योगदानयात ला बिस्कं हे विश्लेषण यायेगु थाय् दु। थुकथं धर्मकीर्ति विहारय् जक बुद्ध शिक्षायात चिरस्थायी यायेगु ज्या यानादीगु योगदानयात हँसे 2071 चैत्र 7 गते धर्मकीर्ति बौद्ध अध्ययन गोष्ठीया 34क्वःगु वार्षिक भेलासं धर्मकीर्ति अश्वघोष सम्मानं छाय्बी दुगु गौरवया खँ जूगु दु। प्रकाशन क्षेत्रय् नं 100लाःगु सफूत अनुवाद यायेगु झ्वलय् 2042 सालं महानारद जातक नेपाल भाषा, 50 सालं मानव स्वभाव नेपाली भाषा व 51 सालं बौद्ध विश्वास भाग 3 नेपाली भाषां अनुवाद यानाः बुद्ध शिक्षाया धुकू बल्लाकेत यानादीगु ज्यायात नं उलि हे च्वछाये बहःजू। धर्मकीर्ति विहारय् जक मखु, अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र, त्रिपिटक अनुवाद समितियात बियादीगु योगदान नं उलि हे दुग्यं, उलि हे सेल्ला।